एगो ये घड़ी के देवर बारे से एगो भाई विदेश जाता माता जानकी के पैर से ऊपर देखलो ही नहीं। अरे बनना ही है तो पानी बनकर जियो, अगर पीने का नहीं तो किसी का पिछवाड़े धोने का भी काम आ तो ये कहता रे कैसन बुझाइल हो कि बहन अपना भाई के राखी बांधे गइल बा। कहले हनु काल रक्षा बंधन बीतल बा, हमने के घर के नियम बा हमने के बहन के बियाह दूसरा के यहाँ करी ले, बहन से राखी बंधवाई ले। बाकी इनके घर तो नियमे नहीं खे, इनकर तो 3 गो बहन सियान भइले से अपना चौचे के लड़का से बियाह कर दे। यही से हम कहिले कि ना बबन जी झलवहिया नहीं खो रीट बढ़ाई एगो दुअर्थी गीत पहले गाई, ओकरा बाद प्रसंग गाई, तब लगले लयदारी गाई चटनी। बबुआ जी 83,99,999 जोनी भरमन कैला के बाद जब 1,84,00,000 पुरेला तब पवन भैया है मानव के तन मिलेला। मानव के तन में भजन बड़ा जरूरी बा। संदीप बाबा कहाँ गए बोला के बैठाई जा कहीं के आज तिलक लगन नहीं खा के बैठो कि भजब तो भजला राम सीता। देखई गायत्री बाबा के लय हो बगैर के पप बजवावल जाई। तू तो एको ना निमन लय बा ना निमन कोनो बात बा, खाली हाथ कर दे तब भजब तो भजला राम सीता। रामायण गीता पढ़ के भजब तो भजला राम सीता। रामायण गीता पढ़ के हमरा लौआ पंचायत भावी पैक्स प्रत्याशी चाचा हरेंद्र राय जी 51 रुपया आशीर्वाद, ओम प्रकाश भैया 51 रुपया आशीर्वाद दिल बानी। हमारा मरीचा से हमारा चाचा 51 रुपया आशीर्वाद देने गोर लगनी है। पूजा जी गाना बजाना खिलवाड़ चीज ना हो, हमें बड़ा तपस्या करे के पड़ेला। हमनियों को अपना गुरुजी के सेवा कैले बानी। जब लड़का रहनी आ चंदन भैया झाल बजाई गुरुजी में, आ जब औंधी लागे नु तो गुरुजी लाते मार दे, आदमी औंघा के गिर जाए तबो उठ के झाल बजावे लगे। तो हमने के तपस्या कैले बानी, इहो तपस्या कैले बानी, गुरुजी के बहुत सेवा कैले बानी। बाकी औंघा के सेवा नहीं कैले, ई नींद में सुत के सेवा कैले बानी। बिछी बन के गुरुजी कसत हो रौरे तो हमार भगवान बानी। बाप रे बाप हाय हमारा सर्व सम्मानित रमेश भैया के माध्यम से 51 रुपया आशीर्वाद। नारायण जी से कामना करो कि नारायण जी धन जन से घर भरले रही। परम आदरणीय हमारा पवन भैया तनी आई पहले गो हम माला दी ए तरह पैसा ना ले, हमारा मंच पर आई, हमारा मंडली में आई। रमेश भैया चल आए रौरा आई पहले। अच्छा ये हो जाओ ओकरा बाद बने के का भाई मास्टर जी कभी लिखले बारन पूजा जी ध्यान दी। अरे बनना है तो फूल बनकर मत जियो, वरना एक दिन मुरझा जाओगी। पूजा जी बनना है तो फूल बनकर मत जियो, वरना एक दिन मुरझा जाओगी। अरे बनना ही है तो पानी बनकर जियो, अगर पीने का नहीं तो किसी का पिछवाड़े धोने का भी काम आ जाए। ऐसे का बने के बाद कि लक्ष्मण संदेवर बनो, अरे भाभी सगा बनो लक्ष्मण संदेवर बनो, भाभी सगा बनो
सीता जी के कैसन देवर रहले कैसन? जौन बेर रावण जानकी माता के हरण कैलस तो जब जानकी जी जाए लगली तो कहीं पैर के बिछिया गिरा देली, कहीं पाँव के पायल गिरा देली, कहीं नाक के नथिया गिरा देली। जब बानर भालू के सेना लोग मिल के खोजे लागल, जब पैर के बिछिया मिलल आ पूछल गल कि लक्ष्मण लक्ष्मण ई तारा माता जानकी के हो? कहले कि हो। हई पायल? कहले कि हो। जब नाक के नथिया मिलल आ पूछल गल कि लक्ष्मण ई नथिया तारा माता जानकी के हो? तो कहले कि हो सकता कि माता जानकी के हो। कहलो कि काहे? बिछिया तारा माता जानकी के हो, पायल जानकी जी के हो, आ नथिया के बड़ा कहता हो सकता काहे? कहले कि ऐसे कि आज ले हम अपना माता जानकी के पैर से ऊपर देखलो ही नहीं। एगो ऊ कैसन देवर रहले कि भौजाई के पैर से ऊपर ना देखले। एगो एक घड़ी के देवर बारे से एगो भाई विदेश जाता, तले एगो भाई हमर काली माई के भाड़ा भाखता। ए बरहम बाबा जाता विदेश, ओकर फलैटबे लड़वा दो ओकर मौगी के हम रख ली। देखे भाई न ओकर मौगी के हम राख ली। त लक्ष्मण ई संदेवर बना, अरे भाभी संगवा लक्ष्मण ई संदेवर बना, भाभी संगवा नेवर बना। एही में बाटे रामे नाम पुनीता, रामायण गीता पढ़ के रामायण के पुनीता अब तनी मुस्कान बैठ जा, लयदारी होई।